बायले गोंय आसतना माय पाय तुमचो इलो ना आनी लंडनूय पावतकूच भायलेच्या पावतरी माय पाय तुमचोय ना उरली आनी पाय गेलो तशें फोनार फोन करून सांगताय आमी मन्ना येताय पाय दवराय पाय जलान आनी दवराय जलान घालून तो आमी भांगड बायले कोणा आपल्याक ना कोणाक उलयत ना वायट तोट ना कोणाक ₹1 हेर ना हे सगळं पाय वा आमचो संस्कार म्हणून आमकां व्हडले बाग मोगान पडटा आसतो दोळे धांपून पडलो पयलो ओकले घेन येता आसतो तूं वकोल म्हाका पयलीं तूं गॅसीन सिलिंडर घेन आहा तूं मजा हानी म्हणून राती पडटा तुजी आणि तू आता जाऊ सुकण्यांचे जनावरांचे फोटो करता व्हिडिओ करता आणि तांची एक डॉक्युमेंटरी तयार करता आमचे फुडले पिळगेक आता पर्यावरणाचेर जायतो प्रभाव पडलो आणि कोण जाणा आता जी सुकणी जनावरांची आसतात ती आमचे फुडले पिळगेक पडून येवंक ना आणि हेच मनान दवरून तांची डॉक्युमेंटरी तयार करून हांव रानांनी जंगलांनी पडटा आणि होच म्हजो प्रोजेक्ट घेवन काल हांव एका जंगलांत एका मोबाईल फोन नसले व्हॉट्सएप नसले ईमेल नसली जीमेल नसली तू ठोरू असताना तो वो नितोळान निर्मूळ फार्मेटर गवर्नमेंट जमीन केलाय चोरी चोरून ना गोरा बोललाय ती चोरी किती माणूस आले आम्ही जेड्या सेंटर आहे असले सांगले नो ते काय एवढी सांगले तुझ्या डेड्याच्या पोटात निम्ने पूर्ण माती आल्यामुळे सारखे मासाचे सारखे हट्टा करता ऑफिस सॉम तुझे बॉक्सिंग तर बरी पाहिजे झाले नु सर्वर गावलो की पुढे आणतो एका हतराई मात्र बाकी बोके तू सांगले की बॉक्सिंग चॅम्पियनशिप हम पंचायती बोलाडो पंचायत हम ऑर्गनायझर महिना आता ऑर्गनायझर
चीफ गेस्ट कोण कोण घेतो घेतो चीफ गेस्ट चीफ गेस्ट म्हणायचे का चीफ गेस्ट म्हणायचे का कोण होतो आमचे मिनिस्टर ना रे होय? होय